मौसमी तब्दीलियुनि सबबि जिथे ज़रात ते नाकारी असरु ॾिसण में आया आहिनि उते बरसातुनि जे दौरानीअ में पुण इज़ाफ़ो थियो आहे जंहिं नतीजे में किथे वधीक बरसातनि ऐं किथे दरियानि ऐं नदी नालनि में चार सबबि ॿोॾियूं अचनि मामूलु बणिजी चुको आहे साल ॿ हज़ार वीह में ड॒खणु ओभर ऐं साल ॿ हज़ार ॿावीह में समूरी सिंध जे इलाक़नि में ॿोॾि वारी सूरत हाल रही ऐं ॿोढि जी आफ़तनि सबबि सवें शहर ऐं हज़ारे मुतासिर थिया मौसमन जी तब्दीली सबब गर्मी जो पडु ऐं दौरानियूं ॿई वधी विया आहिनि ऐं सियारे जो मुदो बि घटिजी वियो आहे जंहिंजा मनफ़ी असर हिन साल कणिक जी फ़सल में अहिड़ी सूरत में नज़र आया आहिनि त कणिक में गर्मी जो पदु वधीक हुअणु सबबु निसरण जो अमल वक़्त खां अॻु शुरू थी चुको आहे जंहिं बाबति आबादगारनि जो आहे त मौसमनि जी तबदीली जेका आहे जीअं हींअर असां वटि मौसम जी आई ऐं उनजे करे तमामु घणियूं असां वटि बरसातियूं थियूं ऐं बरसाति लेवल एतिरो मथे अची वई आहे ॿिन्ही खे पाणी ॾियूं था तक़रीबनि महीनो ॾेढु ताईं बि वटि नथी अचे या ईअं बि थियो त जेको फ़सुलु कुझु ॼमी आयो हो वरी पाणी ॾियण सां उहो सड़ी ख़तमु थी वियो ऐं उन सां गॾोगॾु असां गड़ वटि सियारो जेको आहे हींअर सर्दु मौसम उहा रही कोन्हे ऐं सर्दु मौसम न हुजण जे करे असांजी कणिकुनि ते जी उपत ते जेको आहे तमामु घणो असरु थींदो ऐं उहो ओतिरो एवरेज न ॾेई सघंदियूं उन सां गॾोगॾु गर्मी जो पदु बि असां वटि तमामु घणो थिए थो ऐं गर्मी जो पदु वधण जे करे असां वटि गुज़िरियल साल मिर्चनि जो फ़सुलु जेको हुओ उहो तमामु घटि थियो ऐं उनखे मूड वग़ैरह अची वियो ऐं उहो न हुजण जे बराबरि थियो इन जे करे असांखे सभिनी खे इन जे लाइ सोचणु घुरिजे मौसमनि जी तबदीली जे हवाले सां ऐं बरसाति

ऐं सरकार पारां अॻुवाट मनसूबाबंदी न करण बाबति तफ़सीली रोशनी विधी बोड सुधार सेमिनार में आहियूं जंहिंजो मौज़ू आहे मौसमी तबदीलियूं ऐं उन में ॿोॾनि ॿियनि आफ़्तनि खां कीअं बचिजे असां अखियुनि सां हिते जेको अञा उन ॿोड में अञा बि पाणी जुडे जे इर्द गिर्द मूंखे ॾिसण में अचे थो जेसीं ताईं हिते असांजी ज़रात खे ॿोॾनि खां बचण वारा फ़सुलु असांजे माण्हुनि खे तालीम ऐं साइंस तरीक़ा ऐं पाणी जी जेका हाइड्रोलॉजी आहे ऐं उहा साइंस आहे उनखे असांखे समुझणो पवंदो उन जे लाइ ला नवां कोर्स नवां ट्रेनिंग जा सेंटर उहे असांखे ठाहिणा पवंदा हुकूमत जेसीं ताईं इन्हनि ॻाल्हियुनि खे न सम्झंदी ऐं कम्युनिटी सां पंहिंजो गॾिजी कमु न कंदी तेसीं ताईं असां ईंदड़ मुसीबतनि खां निकिरी कोन सघंदासीं जेके नेचुरल रंग हुआ ऐं जेके पेचरा रस्ता हुआ उहे त हिकु नाजाइज़ कब्ज़नि जे करे

रिसेंटली भी और हमेशा से होती चली आ रही हैं और आज इसी सिलसिले में हमारी ये कॉन्फ्रेंस भी मनद की गई है मौसमियाती तब्दीली पे और इसका असर गाँव पर हमारी मीशत पर हमारी जो यहाँ पर खेती बाड़ी है इस पर और ग़रीब लोगों पर और यहाँ देहातियों पर क्या असर है तो शॉर्टली सबसे ज़्यादा मुतासर हमारे देहाती हुए हैं मौसमियाती तब्दीलियों से पूरी दुनिया मुतासर है फर्स्ट ऑफ ऑल के जो वेज वार्टर के, वार्टर वेज जो वेज़ हैं वाटर के वाटर वेज़ जो हैं जहाँ जाके ब्लॉक होते हैं वहाँ से ये सब आ, मतलब ख़राबी शुरू होती है और उनको कंट्रोल करने की ज़रूरत है और हमें चाहिए कि हम मिलकर बैठें और इस मसले का फौरी हल तलाश करें और जहाँ जहाँ ये ख़राबियाँ पाई जाती हैं उन पर फौरी तौर पर अमल दरामद करके इस मसले को अभी से हल ना किया जाएगा तो खुदा कहीं हम भी बरसात सबब इन जरूरी थी है तो सरकार हर किस्म की हालत में आफतन के मुंह दरसाती पानी के नेकाली के निजाम के बेहतर बणाए हर किस्म की हालत मुँह डायदार किरदार केायतो बणाय मौसमी तब्लियन सबब जरात के नाकारी असरा के नतीजे में खुराक की किल्लत जड़न मसल के मुँह जे लाइ मुनासिब मनसूबा बंदी करे कैमरामैन अली जान ख़ासे خالد सां ख़ालिद सदफ़ु केटीएन न्यूज़